पद्दा हिके। और एम इन्ना सही नू यूट्यूब नू एरा की बरचका रअदम, एमा गे पता मल रहचा, नम्है चितरंजन ददस जे रअदस, इसकी माध्यम तुरुम इन्ना एम बरचकम। एम्है पद्दा नू एन्ने नौ छौ, नौ छौ नन्नर, नेकानुम बओर की धरम अड्डा नू गुचा तो होरमर अत्रा इत्रा एड़ो बेड़ो मन्नर। औंगे एंगन एकसन लग्गी कि काना चाही, असन एक दुगो एन्नेम बरदम और एन्ने प्रार्थना सभा नू शामिल मनदम। और इन्ना हुरमी गुसन दव लग्गी कि एन्ने लेखा भीड़ मनी, नम्है हूँ प्रार्थना सभा जे हिको और परदा लाई कोहा मना लाई और होरमर जागरूक मना लगदर। औंगे एम्है प्रार्थना सभा हिसमी तरते होरमारिन सौंसे जिया ती जय धर्मेस, जय धर्मेस। और ओंगोन दुलार ती, प्यार ती जय धर्मेस। तो इन्ना एन भजन के माध्यम तू तेंगना चाहोन कि नम्है समाज एकासे एड़ो बेड़ो मना लाई। तो संगे चिओर। इरे चाला आयो, चाला मन बछाबआय। इरे चाला आयो, चाला मन बछाबआय। पाप गही झरिया नू मुलखा लगदम। बहुत सुंदर। कही। चिआ जे रई, इतरा इतरा एड़े बड़े मनी और मानिम आयो, सरना आयो, चाला धर्मेस गही डहरे नू मल काला की एड़ो बेड़ो मना लई, या तो अरखी ओन्ना तरा, या तो नाद मुदई तरा। और सबसे बड़ी बात, नाम आपसी नू जे लड़ाई झगड़ा, हिसंगा फोटका नन्दत, ईद हुरमी ती कोहा चीज हिको, इदिन नमा अपने आप नू सोचना रई और होखना रई और नम्है समाज गही इदावले लेखा डहरे नू बरना रई। होरमारिन फिर से सौंसे जिया तरते जय धर्मेस।